नमस्कार दर्शक बंधु आपण को आम चैनल को स्वागत। आमर आज भिडटी समस्त मकर राशि व्यक्ति विशेषों बहुत गुरुत्वपूर्ण रही से आपण धैर्यर सहित यही भिडटी को शेष पर्यंत देखंतु। आपण व्यस्त समय मध्यरु मात्र 10 मिनिट समय आपण निज पाई दियंतु, निज भविष्यत विषय रे जानतु। देखंतु एही वीडियो रे आपण सही 6टी भविष्यतवाणी विषय रे जानिबे जहा 2025 जुलाई मासरु डिसेंबर मास भितर हेबागु थिबा ग्रह मानकर गोचर अनुसार आपणक जीवन रे निश्चित घटिबो एवं आपण लेखि रखंतु यह संपूर्ण सत्य अटे। आपणक जीवन रे 2025 रे एही जुलाई मास परे एही सब गुरुत्वपूर्ण तारीख गुड़िकरे गुरुत्वपूर्ण घटना मान निश्चित घटिबो जहा आपणकर भाग्य भविष्यत को परिवर्तन करिबो। तेबे सर्वप्रथमे जानि रखिबा अत्यंत आवश्यक जे समस्तंकर जन्म कुंडली भिन्न भिन्न होइथाय एवं पूर्व जन्मर कर्म अनुसार एही जन्मर कुंडली प्रस्तुत होइथाय। सेतिपई आपणक कुंडली अनुसार आपणक जीवन रे जहा घटिबार थिबो ताहा निश्चित घटिबो, किंतु धर्मशास्त्र बा ज्योतिष शास्त्र साहाय्य रे आपण भविष्यत रे हेबागु थिबा घटना विषय रे आगरु जानि परिबे एवं प्रतिकार करी मध्य बड़ घटना को छोट करि परिबे। ता सहित देखंतु ग्रह मानकर गोचर जहा समस्त ब्रह्मांडर गोचर करुछंती से माने आम समस्तक जीवन रे बड़ प्रभाव पकाई थांती। किछि ग्रह मानकर गोचर राशि परिवर्तन आमको शुभाशुभ फल प्रदान करिथिबा बेले किछि ग्रह मानकर गोचर आमको अशुभ फल मध्य प्रदान करिथाए। सेतिपई एही 2025 जुलाई मास परे आपण देखिबे आपणक जीवन रे बड़ परिवर्तन आसीबो, किंतु परिवर्तनटी खराब रहिबो ना भल रहिबो ताहा जानिबा पई आपण भिडियोटी को शेष पर्यंत देखंतु। शेष पर्यंत देखिले आपण निश्चित भाबरे जानि परिबे जे कोन रहिछि एही 6टी भविष्यतवाणी जहा आपणकर एही जुलाई रु डिसेंबर मासरे घटिबा पई जाउछि। किंतु भिडियोटी आरंभ करिबा पूर्वरु जदि आपणकर मकर राशि होइथाए एवं आपण ईश्वर को आंतरिक भक्ति एवं विश्वास करंती तेबे भिडियोटी को लाइक करंतु। कमेंट बॉक्स रे जय जगन्नाथ जय मां लक्ष्मी अवश्य लिखि दियंतु। ता सहित आपणक मन रे जहा भी प्रश्न रहिछि जहा भी द्वंद्व रहिछि आपण कमेंट बॉक्स रे लिखि जणांतु। आमे आपणक प्रश्नर उत्तर देबा पई यथा संभव प्रयास करिवो। देखंतु विलंब हेले मध्य आपणक प्रश्नर आमे निश्चित उत्तर देबो। ता सहित दर्शक बंधु भिडियोर मध्य भागरे एक व्हाट्सएप नंबर टिए दिया जाइछि जो नंबर साहाय्य आपण आम सह जोगाजोग करी निजर नूतन कुंडली प्रस्तुत करि परिबे, कुंडली विश्लेषण कराई परिबे किंबा आपणकर विवाह चाकरी व्यवसाय प्रेम संपर्क को नहीं जदि किछि समस्या रहिछि ताहार सहज समाधान करि परिबे एवं आपण जदि विवाह पाई कुंडली मेलक करिबाकु चाहुचंती ताहा मध्य बहुत सहज रे करि परिबे। एबे आसंतु कार्यक्रमटी को आगकु बढ़ाइबा एवं सही 6टी भविष्यतवाणी विषय रे जानिबा जाहे 2025 रे निश्चित घटिबो, किंतु आपण ध्यान देई बुझेबार अछि जे केउ क्षेत्र रे ही परिवर्तन घटिबो। आपणकर शिक्षा रे ना कैरियर रे ना प्रेम संपर्क रे ना वैवाहिक संपर्क रे ना आपणक स्वास्थ्य रे सेथिपई आपण टिके ध्यान देई देखंतु एवं बुझंतु। एबे चलंतु प्रथमे जानिबा आपणक मकर राशि रे नवग्रहकर स्थिति किभଳି रहइबो। देखंतु आपणकर द्वितीय गृह रे राहु, तृतीय गृह रे शनि, पंचम गृह रे शुक्र, षष्ठ गृह रे सूर्य एवं गुरु, सप्तम गृह रे बुध एवं अष्टम गृह रे मंगल एवं केतु विराजमान करिसंती। तेबे सेही गृह गुड़िकारे सेमानकर प्रभाव अधिक रहइबो। एबे आसंतु जानिबा प्रथम भविष्यतवाणी विषय रे। देखंतु आपणकर एही मार्च मास 29 तारिख दिन शनि आसिछंती आपणकर तृतीय भाव को एवं सेही तृतीय भाव रे शनि आपणकर बकरी मध्य हेबे। एही जुलाई 13 तारिख दिन बकरी होई नवेम्बर 28 तारिख पर्यंत रहिबे। तेणुकरी आपण देखिबे आपणक परिवार रे जो सदस्यंकर आपणक सहित पडु नथिला किंबा आपणकर जहा सहित पडु नथिला एबे पडिबा आरंभ होइजिबो।
ଆପଣଙ୍କ ପରିବାରରେ ଯେଉଁ ସବୁ ଝଗଡ଼ା ହେଉଥିଲା ତାହା ଧୀରେ ଧୀରେ କମିବା ଆରମ୍ଭ ହେବ। ଆହୁରି ମଧ୍ୟ ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କ ମନରେ ଯେଉଁ ସବୁ ଦୁଶ୍ଚିନ୍ତା ରହୁଥିଲା ତାହା ଦୂର ହୋଇଯିବ। ଏବଂ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସବୁଠାରୁ ଭଲ ଭବିଷ୍ୟତବାଣୀ ହେଲା ଆପଣଙ୍କ ଦାନ୍ତରେ ବା ପାଟିରେ ଯଦି କିଛି ଆଗରୁ ସମସ୍ୟା ରହିଥିଲା ତାହା ଦୂର ହୋଇଯିବ। କାରଣ ଶନି ଆପଣଙ୍କ ଦ୍ୱିତୀୟ ଗୃହରେ ରହି ଆପଣଙ୍କର ମୁଖ ସମ୍ବନ୍ଧିତ ସମସ୍ୟାକୁ ବୃଦ୍ଧି କରୁଥିଲେ। ସେଥିପାଇଁ ଏହିସବୁ ସମସ୍ୟା ଦୂର ହେବ। ପରିବାର ମଧ୍ୟରେ ହେଉ, ସାଙ୍ଗସାଥୀଙ୍କ ମଧ୍ୟରେ ହେଉ, ସମ୍ପର୍କୀୟଙ୍କ ମଧ୍ୟରେ ହେଉ, ଆପଣଙ୍କର ସମ୍ପର୍କ ମଧୁର ହେବା ଆରମ୍ଭ ହେବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଦ୍ୱିତୀୟ ଭବିଷ୍ୟତବାଣୀ ବିଷୟରେ। ଏବଂ ଏହି ଭବିଷ୍ୟତବାଣୀଟି ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଅଧିକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ରହିଛି। କାରଣ ଦେଖନ୍ତୁ, ଏହି ମେ ମାସ 15 ତାରିଖ ଦିନ ଗୁରୁ ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଗୃହରୁ ବାହାରି ଷଷ୍ଠ ଗୃହକୁ ଆସିଛନ୍ତି ଏବଂ ସେଠାରେ ବିପରୀତ ରାଜଯୋଗ ମଧ୍ୟ ସୃଷ୍ଟି କରୁଛନ୍ତି। କାରଣ ଦ୍ୱାଦଶ ଗୃହର ସ୍ୱାମୀ ଆପଣଙ୍କ ଷଷ୍ଠ ଗୃହରେ ରହିବେ ମାନେ ବିପରୀତ ଦିଗରେ ରହିବେ। ଏଭଳି ପରିସ୍ଥିତିରେ ବିପରୀତ ରାଜଯୋଗ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥାଏ ଏବଂ ଏହି ରାଜଯୋଗର ଅର୍ଥ ହେଲା ଆପଣଙ୍କୁ ସମସ୍ତ ବିପରୀତ ପରିସ୍ଥିତିରୁ ବାହାରକୁ ବାହାର କରିବେ। ସେଥିପାଇଁ ଯେଉଁ ମକର ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନଙ୍କର କୋର୍ଟ କଚେରୀରେ କେସ୍ ଚାଲିଥିଲା, ବହୁତ ଋଣ କରଜରେ ରହିଥିଲେ, ତେବେ ଆପଣଙ୍କୁ ଏହିସବୁ ପରିସ୍ଥିତିରେ ଶନିଦେବ ବାହାରକୁ ଆଣିବେ। କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ଟିକେ ମୋଟାପା ବଢ଼ିପାରେ। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କର ଲିଭର, ହଜମ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ସମସ୍ୟା ଏବଂ ଷ୍ଟୋମାକରେ ସମସ୍ୟା ମଧ୍ୟ ବଢ଼ିପାରେ। କାରଣ ଗୁରୁ ଷଷ୍ଠ ଗୃହକୁ ଆସିବେ ମାନେ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟରେ ସମସ୍ୟା ଦେଇଥାନ୍ତି। ସେଥିପ୍ରତି ଆପଣଙ୍କୁ ଟିକେ ଅଧିକ ଧ୍ୟାନ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ତା ସହିତ ଦେଖନ୍ତୁ, ଏହି ମେ ମାସ 15 ତାରିଖ ଦିନ ଷଷ୍ଠ ଗୃହକୁ ଆସିବା କାରଣରୁ ଆପଣ ବହୁତ ଅଧିକ ଦୂରଯାତ୍ରା କରିପାରନ୍ତି। ଯେଉଁ ମକର ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ବିଦେଶରେ ରହୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ଜୀବନରେ କିଛି ନା କିଛି ତ ପରିବର୍ତ୍ତନ ନିଶ୍ଚିତ ଆସିବ ଏବଂ ଏହି ପରିବର୍ତ୍ତନଟି ସକାରାତ୍ମକ ପରିବର୍ତ୍ତନ ରହିବ। ଆପଣଙ୍କର ଧନ ପାଇଁ ଗୁରୁଙ୍କର ଷଷ୍ଠ ଗୃହରେ ବିରାଜମାନ ବହୁତ ଅଧିକ ଶୁଭଦାୟକ ରହିଛି। ଆପଣଙ୍କ ଯେକୌଣସି ଏକ ବିପରୀତ ପରିସ୍ଥିତିରେ ଥିଲେ ଆପଣଙ୍କ ଗୁରୁ ଆପଣଙ୍କୁ ସେହି ସବୁ ପରିସ୍ଥିତିରୁ ବାହାରକୁ ଆଣିବେ। ତେବେ ଆସନ୍ତୁ ଏବେ ଜାଣିବା ତୃତୀୟ ଭବିଷ୍ୟତବାଣୀ ବିଷୟରେ। ଦେଖନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କର ଏହି ମେ ମାସ 18 ତାରିଖ ଦିନ ରାହୁ ଆପଣଙ୍କର ତୃତୀୟ ଗୃହରୁ ବାହାରି ଆପଣଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଗୃହକୁ ଯାଇଛନ୍ତି ଏବଂ ରାହୁ ଆପଣଙ୍କର ଏହି ଦ୍ୱିତୀୟ ଗୃହରେ 1.5 ବର୍ଷ ରହିବେ। ତେଣୁକରି ଏହି 1.5 ବର୍ଷ ଭିତରେ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ କିଛି ଶିଖାଇବେ। ତା ସହିତ ବହୁତ ପରିଶ୍ରମ ମଧ୍ୟ କରାଇବେ, ଯାହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଦେଖନ୍ତୁ, ଦ୍ୱିତୀୟ ଗୃହକୁ ରାହୁଙ୍କର ଗୋଚର ମାନେ ଆପଣଙ୍କ ବାଣୀକୁ ଆପଣଙ୍କୁ ଟିକେ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ବିଶେଷ ଭାବରେ ଆପଣଙ୍କ ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ, ବୈବାହିକ ସମ୍ପର୍କ ଏବଂ ପାରିବାରିକ ସମ୍ପର୍କ ପାଇଁ। ତା ସହିତ ଦେଖନ୍ତୁ, ଆପଣ ଯଦି କିଛି ନିଶା ସେବନ କରୁଛନ୍ତି ତେବେ ଏହି ସବୁ ନିଶା ସେବନ ଠାରୁ ଆପଣ ଦୂରରେ ରୁହନ୍ତୁ। ନଚେତ ଏହି 1.5 ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ ରାହୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ନକାରାତ୍ମକ ପରିସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି କରିବେ, ଯାହା ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପାଇଁ, ଆପଣଙ୍କ ମାନ ସମ୍ମାନ ପାଇଁ ଏବଂ ବିଶେଷ ଭାବରେ ଆପଣଙ୍କ ସମ୍ପର୍କ ପାଇଁ ହାନି ପହଞ୍ଚାଇବ। ତା ସହିତ ନବମ ଗୃହରୁ ବାହାରି ଅଷ୍ଟମ ଗୃହକୁ ମଧ୍ୟ କେତୁ ଗୋଚର କରିଛନ୍ତି, ଯାହାଫଳରେ ଆପଣଙ୍କ ସବୁ କାମକୁ ବହୁତ ଡିଟେଲରେ ଜାଣିବା ପାଇଁ ଆପଣ ଚେଷ୍ଟା କରିବେ। ସବୁ କାମରେ ଆପଣ ଅସନ୍ତୋଷ ଅନୁଭବ କରିପାରନ୍ତି ଏବଂ ଏହି ଅସନ୍ତୋଷ ଆପଣଙ୍କୁ କାର୍ଯ୍ୟରେ ଅଧିକ ପରଫେକ୍ସନ ଆଣିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିବ। ଆପଣ କାମକୁ ନେଇ ବହୁତ ସିରିୟସ୍ ରହିବେ ଏବଂ ଏହି ସିରିୟସନେସଟି ଆପଣଙ୍କ କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କ ମାନ ସମ୍ମାନ ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧି କରିବ। ତେବେ ଆସନ୍ତୁ ଏବେ ଜାଣିବା ଚତୁର୍ଥ ଭବିଷ୍ୟତବାଣୀ ବିଷୟରେ। ଦେଖନ୍ତୁ, ଏହି ଚତୁର୍ଥ ଭବିଷ୍ୟତବାଣୀଟି ଆପଣଙ୍କ କ୍ୟାରିୟର ବା କର୍ମକ୍ଷେତ୍ର ଉପରେ ରହିଛି। କାରଣ ଶନି ଯେତେବେଳେ ଚନ୍ଦ୍ରମା ଠାରୁ ତୃତୀୟ ଘର ଦୂରରେ ରୁହନ୍ତି ସେତେବେଳେ ଶନି ଆପଣଙ୍କୁ ଅତି ଉତ୍ତମ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିଥାନ୍ତି। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କର 7.5 ବି ଶେଷ ହୋଇଯାଇଛି। ତେଣୁକରି କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ କାମର ଯେଉଁ ଚାପ ରହିଥିଲା ତାହା କମିଯିବ। କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ଯେଉଁ ସବୁ ସମସ୍ୟା ଥିଲା ତାହା ମଧ୍ୟ ଧୀରେ ଧୀରେ ଦୂର ହୋଇଯିବ। ଦେଖନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କର ଯଦି ମକର ରାଶି, ଆପଣ ଲେଖି ରଖନ୍ତୁ ଯେ ଶନିଙ୍କର ଏହି ଗୋଚରଟି ବା ଶନିଙ୍କର ଆପଣଙ୍କର ତୃତୀୟ ଗୃହରେ ବିରାଜମାନଟି ଆପଣଙ୍କୁ ପଜିଟିଭ ପରିବର୍ତ୍ତନ ଦେବ। ଆପଣଙ୍କର ଟାର୍ଗେଟ ଆପଣ ପୂରଣ କରିପାରିବେ। ସଫଳତା ପାଇବା ମଧ୍ୟ ଧୀରେ ଧୀରେ ଆରମ୍ଭ ହୋଇଯିବ। ବର୍ଷର ଏହି ଦ୍ୱିତୀୟାର୍ଦ୍ଧଟି ଆପଣଙ୍କୁ ଚମତ୍କାରୀ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ। ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଏହି 6 ମାସଟି ବରଦାନ ସ୍ୱରୂପ ହୋଇ ରହିବ। ତା ସହିତ ଯେଉଁମାନଙ୍କ କୁଣ୍ଡଳୀରେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଜବ୍ର ଯୋଗ ରହିଛି ସେମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଚାକିରି ଏହି 6 ମାସ ମଧ୍ୟରେ ମିଳିଯିବ।
तेणुकरी आपण थरे आपणक कुंडली को विश्लेषण करांतु एवं जानतु शनिकर स्थिति आपणक कुंडली रे किभଳି रहिछि। शनि जदि उच्च थिबे भल स्थिति रे थिबे तेबे आपणक पई एही 6 मासटी वरदान स्वरूप होई आपणकु एभଳି फल प्रदान करिवो जहाँ आपण आशा करि नथिबे। जदि आपणक कुंडली रे शनि नीच थिबे तेबे देखिबाकू पड़िबो आपणकर केउ क्षेत्र को प्रभावित करबाकू जाउछंती। सेतिपई गोटे थर कुंडली को विश्लेषण कराइ नियंतु, एहा आपणक पई बहुत अधिक भल रहिबो। एबे आसंतु जानिबा पंचम भविष्यवाणी विषय। देखंतु शनि आपणक तृतीय गृह को आसीबा माने आपणक ऑनलाइन काम जदि करूछंती किंबा डिजिटल मीडिया रे काम करूछंती ताहाले आपणक बहुत भल लाभ मिलिबो। आपण समाज सेवा करबा पई मध्य आग्रही हेबे। किंतु जदि आपण पाठपढ़ा संबंधित कोनोसी निष्पत्ति नेबाकू चाहुचंती तेबे आपणक पई एही द्वितीय अर्धटी एते शुभदायक रहिबो नाही। ता सहित शनि आपणकर तृतीय गृह को आसीबे माने आपणक पंचम गृह को दृष्टि देबे, माने आपणकर प्रेम संपर्क रे किछिटा समस्या देखा दे पारे। जदि आपणकर साथी अधिक रागुचंती आपण शांत रुहंतु, निजर अधिक पावर चलाइबा पई चेष्टा करंतु नाही। यह आपणक संपर्क पई बहुत खराब रहिबो। आपणक संपर्क रे खटास बढ़ी पारे, ब्रेकअप भली परिस्थिति मध्य सृष्टि होई पारे। सेति प्रति आपणक टिके दृष्टि देबाकू पड़िबो। एबे आसंतु जानिबा षष्ठ बा अंतिम भविष्यवाणी विषय। देखंतु जे मकर राशि रा व्यक्ति माने विवाहर योजना रे थिले, विवाह रे समस्या आसुथिला, विवाह रे विलंब हेउथिला, एबे सेमानकर विवाह एही द्वितीय अर्थ रे निश्चित भाव रे होई जिवो। कारण बुध आपणकर सप्तम गृह रे विराजमान होइछंती। तेणु करी आपणको निश्चित भाव रे शुभ फल प्रदान करिवे। आपणकर विवाहर योग बनाइबे। जदि आपण पूर्वरु विवाहित अछंती तेबे आपणको वैवाहिक संपर्क पई बहुत भल समय रहइबो। आपणको संपर्क रे मधुरता आसीबो। एवं देखंतु आपणकर साथी जदि किछि पार्टनरशिप बिजनेस करूचंती सेतिरे मध्ये सेमानकु सफलता मिलिबो। कारण ए वर्षर शेष 6 मासटी प्रथम 6 मास अपेक्षा बहुत अधिक लाभदायक रहइबो, शुभदायक रहइबो। सब परे जदि आपण शुभ फल प्राप्ति पाई आशा करूछंती तेबे आपणको किछिटा सहज सरल प्रतिकार करबाकू पड़िबो। देखंतु शनिक प्रकोपरु निजकू रक्षा करबा पाई, अधिक शुभ फल प्राप्ति करबा पाई आपण प्रतिदिन शनिकर बीज मंत्र जप करंतु, हनुमान चालीसा पाठ करंतु, प्रतिदिन गायत्री मंत्र जप करंतु एवं चेष्टा करंतु हनुमान का मंदिर को प्रति मंगलवार एवं शनिवार दिन जाई पूजा अर्चना करबा पाई। सूर्य को जल अर्पण मध्य करांतु, यह आपनको बहुत अधिक शुभ फल प्रदान करिबो। जदि आपणकर मकर राशि होइथाय वीडियोटी किभଳି लागिला कमेंट बॉक्स रे लिखि जणांतु। जदि आपणक प्रियजनकर मकर राशि होइथाय तबे वीडियोटी तांका सह शेयर करंतु। जदि प्रथम थर आम चैनल को आसिछंती चैनल टी को सब्सक्राइब करंतु। पाखरे थिबा बेल